रावण आकाश में आथे अउ सूर्य के प्रकाश परे हे नहीं, हाँ, त वो सोन ह चमकत हे। कच्चा सोना हे ना, अभी पहिरे हो ते पक्का सोना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन लंका, हाँ, वो सोन के महल बने हे, पार्वती बनाए हे ते ह, कच्चा सोना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब देखी चमकी सूर्य प्रकाश में नी, हाँ, रावण कथे वो चमकथे ते काय महल? अरे उही तो महल हे, ओकरे उद्घाटन करना हे। रावण के शटर चटक गे। लिब लाब नहीं होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान जोरदार बना हे शरीर ला। कइसे? हाँ, हाथ बना हे, रेंगबे तब अइसे अइसे करबे अइसे। ये दे, हे नी, एला बनाइस हे हाथ बिन कब्जा कपाट। लब ले मुंदाथे, बट ले उघर देथे, ये दे। ऑटोमेटिक, इच में नींद हे दाई ददा हो। अउ इच मुंदाथे त नींद परथे। कइसे? दुनो को झन अइसे बटेर के सुत हो अइसे। नहीं त हम सुतेंगे, हमल बने बना दे। मछरी के नहीं रहेगा, अइसे पलक वलक नहीं रहा, वो देखतेच रथे अइसे। हव, मर जाही तभो देखतेच रही। ओला भूंज देबे तभो देखतेच रथे। सुकसी भूंज देबे तब। ते भूंजाथा तहू ल महूं भूंजहूं कही। आंखी देखतेच हमला बने बना दे अइसे पलक। हव, कहीं कचरा आय ल धरही लब ले मुंदा जाय। इहीच में नींद हे दाई ददा हो। कइसे? हाँ, कतक सुंदर बनाइस भगवान हमन ला। एक नाक बना दे, नाक हे दे। हे नी? सट ले कहीं खाय धरबे, सट ले सूंघ देथे। हाँ, ठीक महकथे, खा कही। ये पहिली सूंघही, ओकर बाद ये मुंह में जाही त स्वाद ली, खट्टा हे, मीठा हे, खारा हे, ये सब ल बताही हो। कइसे? हाँ, अब मान लो एला घुचा देबे त, ये नाक ल चल माथा में लेग दे, चल ये करा। वो बस सही तहू ल खाही आदमी। अब फबे नहीं, एका लेग देबे त वहाँ गरुड़ जी सही हो जाएगा। हे नी, कतक सुंदर भगवान बनाए हे शरीर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व शरीर से बने हे तत्व से। ये तेला अतका मैला मत कराव, हे नी, त भगवान इहाँ आना बंद कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम गलत काम करबो त कहाँ भगवान के निवास होही? खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खात हन। कइसे? बोकरा बरस बरस करथे, बोकरा हा कथे। न नहाय नहीं, वो लाइफबॉय धर के तरिया जाथे का? न नहाय नहीं, न बरस नहीं करे, तेला खाथे आदमी। मछरी कइसे? ते थूक देबे, लब ले लील दी। अउ नी पतियाबे त काली तरिया में जाबे, पेट निकाल कर लेबे। झन नहाबे जी, तोर थूकत देरी, लीलत देरी नहीं हे। कइसे? हाँ, उला सियान मन हाना बनाए हे, तोर दोखहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे ना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा नायडू बरहा। पहिली हर गांव म रहा, अब तो सेप्टिक बाथरूम हो गे, बहुत पन हो गे। नहीं गांव गांव तीरे म घूमत रहतिस ओ। कतका दूर ले रे मोहंदी के एरिया ह कही। ओला खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस, इही तो सब छुआ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जात पात पूछे नहीं कोई, अउ हरि को भजे सो हरि का होई। कर्म ल बना के राखव, अउ कर्म जेकर बन गे, ओकरे पूजा हे ददा। अउ कर्म बिगड़ गे, त फेर कहाँ मतलब हे, बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो कर्म ल बना के राखव। रावण देखिस ओ महल ल नी, कथे, "महाराज, अति सुंदर महल।" उतर गे, अउ उतर के देखिस महल के सोने सोन के महल। रावण के नजर ओमे गड़ गे। अरे, शिव जी एला का करही भाई महल ल? जेकर बइठही त रखिया जाही, ये तो राखे राख ल चुपरइया हे, हे नी? अउ गांजा ल पीही त ये छत धुंगिया जाही किहिस। ये सही आंकड़ा लगाथे रावण, सोन के कीमत नहीं हे शंकर जी करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, कइसे? शिव जी ल कोनो कीमती जेवरात के जरूरत हे? पानी रुको दे, कहींच नहीं हे, त एक लोटा जल समस्या खल, भोले खल खल ले धोले शिव जी ला। त तो बोल बम जाथे टूरा माँ, कांचा चड्डा ल पहिर के फोरक परत ले रेंगाथे। ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो, सबला नारा लगाना हे। मैं कहूँ ये हो, तुमन कहू काय हो, भोले बाबा के जय हो, जोरदार, हाथ ऊपर करके जोरदार। ये हो, बोलना। ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो। जोरदार बोलना हे। ये हो, भोले बाबा की, ये हो, ये दैव। अब दाई घलोक चिल्लाबे त तो ददा अच्छा कइसे करी? नारा लगात रथे लइका मन, ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे। कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा शंकर जी, ओकर असन पुरुषे नहीं हे ददा, तब माता पसंद करे हे ओला, नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर असन पुरुषे नहीं हे ना, अति सुंदर शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लबला, त सती माता ल देखे रहा रावण ह, पार्वती मैया के दर्शन नी करे। त गा, पार्वती मैया 16 श्रृंगार करे हे अउ पूजा पाठ के सामान धर के पहुंचे लग गे उहां गा। त गा, मोला निक लागे मैया लाली लाली चुनरी हा तो। मोला निक लागे मैया लाली लाली चुनरी हा तो। मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया हा तो। मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया हा तो। लाली लाली चुनरी हा तो। लाली लाली बिंदिया हा तो। लाली लाली चुनरी हा तो। लाली लाली बिंदिया हा तो। मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया हा तो। मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया हा तो। मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया हा तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे सुंदर जजमानी में पहुंचे लगे माता पार्वती। अब पार्वती ल देखिस नहीं रावण, कथे अति सुंदरी हे, हे नी? हाँ, बैठो, बैठो। अब गांठ जोड़ दिस शिव जी सन में, वो तो बघवा खर्री ददा। कइसे? अइसे गांठ पारे ल धरे त नहीं पराय। कइसे करबे? अइसे लपेट के कोचक देन कहीं में किहिस। कोचक दिस, बघवा खर्री ल पहिरे। कइसे? अब पार्वती बैठी त अति सुंदरी। जतका जुवार ले रावण गे हे कथा पढ़े बर ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका जुवार ले, हाँ, ओतका जुवार ले देखे लगे कोन ल? महल ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले आओ, जल्दी कराओ। हाँ, हिमालय बोल। हाँ, ग्राम माहूद आमे, पोस्ट भरदा कला, जिला बालोद। हाँ, 16 अउ 17 फरवरी के रामायण के कार्यक्रम हे। हाँ, माहूद में। हाँ, अपन ल जाना हे, निमंत्रण हे, 16 फरवरी अउ 17 फरवरी को डोमन भार्गव की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। श्रीमती टेमिन देवांगन पंच मोहंदी पाट से 501 रुपया अर्पण किए हे। बोलो उनकी जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। स्वर्गीय श्री छबील कुमार साहू के स्मृति में मोहंदी पाट द्वारा 500 अर्पण किए हे। बोल उनकी जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। जागृति ठाकुर भरदकला से 100 रुपया, अनुराम ठाकुर भरदकला से 10 रुपया, ओम ठाकुर भरदकला से 10 रुपया, धरना ठाकुर भरदकला से 10 रुपया, तन्मय ठाकुर भरदकला से 10 रुपया, नुपुर ठाकुर भरदकला से 10 रुपया, अजयंती ठाकुर भरदकला से 10 रुपया, सभी की तरफ से 160 रुपया अर्पण होय। बोल उनकी जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। टीकाराम देवांगन सह परिवार की ओर से मोहंदी पाट से 111 रुपया अर्पण होय। बोल उनकी जीवन भक्ति की जय। हाँ, कुणाल और यथार्थ टांडेकर, आप हैं बेमेतरा से, आपके द्वारा गुरुदेव चरण में द्रव्य दान अर्पण किए गए हैं। स्वर्गीय प्रेमलाल यादव, शोकेन यादव, यश यादव, पूरे यादव परिवार की तरफ से 101 रुपया द्रव्य दान अर्पण किए गए हैं। बोलो गुरुदेव भगवान की जय। गीतार्थ देवांगन, आप हैं विनायकपुर से, आपके द्वारा भी गुरुदेव चरण में द्रव्य दान अर्पण किए गए हैं। चंद्रभूषण साहू, चंद्रिका साहू, गोमती उर्वशी साहू, लव कुश साहू, आपके द्वारा भी गुरुदेव चरण में 111 रुपये का द्रव्य दान अर्पण किया गया है। बोलो उसकी जीवन भक्ति की जय। श्री राम जी के चरणों में सादर समर्पण। गोनिधि देवांगन, चैतन्य देवांगन, आपके द्वारा गुरुदेव चरण में 101 रुपये का द्रव्य दान अर्पण किया गया है। बोलो दुर्गे मैया की जय। हीरू देवांगन देरऊ तराई से गुप्त दान 50 रुपया हुए हैं। राहुल सिन्हा गब्दी से 101 रुपया अर्पण हुए हैं। बोल उनकी जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर माता पार्वती आगे अउ गांठ जोड़ दिस, रावण बइठार दिस। जतका जुवार ले रावण गे हे नहीं, ततका जुवार ले वो महल ल देखे अउ जजमानी ल देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर ये महल लंका चले जाय, त लंका शोभायमान हो जाय। कइसे? अब ये जजमानी चले जाय, त लंका म आनंद आ जाय। देख, वो कथा पढ़े ल गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कथा ल वहाँ चीचा म सुने रहिस। हे नहीं? चीचा में जब नारियल दे ल गे रिहिसे, त हमर गात्रे जी गुरुजी ह, ऊंचे सुनिस त वही कथा ल एको दिन बोल देते गुरुजी। अइसे, हे नहीं? हाँ, आज वही कथा रखे हन। हाँ, जजमाने मन के फरमाइश कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा शुरू कर दिस गा, वो तो बिना देखे बोले जी रावण ह। अइसे खोले खुलाए के जरूरत नहीं। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। अब देखत हे कहाँ? वो घर ला। पार्वती कथे, अंते ल देखथे, अंते पढ़थे दई कहात। वो तो प्रवक्ता ए, त गा। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि, स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। अब कथा शुरू हो गे, शिव जी चढ़ात जात, ओकर कर का कमी? शंकर जी कर कहीं नहीं हे, के सही दिखथे, लेकिन सब ला देने वाला वही हे। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। हाँ, एक निवेदन हे माता मन से, अभी आत हो ते मन हा, उही कर बइठ जाव, जगह नहीं आय बर, आरती होही ततका जुवार पूजा ल कर डार। काबर आए जाए के जगह नहीं, निवेदन हे दाई हो। हाँ, पीछे में आत हो ते मन पूजा करे बर मनाही नहीं हे, लेकिन अभी बइठ जाव, काबर जगह आए जाए बर मुश्किल हे, हे नी? आरती होही ततका जुवार अपन चावल फूल अर्पण कर सकत हव इहाँ। अभी कथा सुनाव, प्रेम से बोल दुर्गा मैया। ओकर दरबार में आ गे, मतलब पूजा स्वीकार हो गे जी। कइसे? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले, ले, बइठ जा, आगे हते, अउ कहाँ जाबे ओकर? अब इधर बइठ कन हो कर, हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कथा पढ़े के शुरू कर दिस। हाँ, चावल फूल धरा दिस शंकर जी अउ पार्वती ला। एती ल देख ना, ओला देखथो। ओला जात ले देखही उहाँ ले। माता मन के आदत खराब आदत हे। अब गाँवे के बहू बेटी होही का? वो भात रांधे बर जात हमर। ओला जंजाल हे बिचारी लई, 1 बज गे दई, आधा घंटा में चुराना हे कही। हे नी? जाते जाओ, खाते खाओ वाला तो हे हमर। ये मन पहुंच जाथे मंडली वाला मन, झांग चिंग चपक कही। चल गा जल्दी अइसे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब कइसे करबे? अब ओकरेच मन बर तो आए हन। हाँ, कबर सबर खाए को कनी अउ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कथा म ध्यान दे करो दाई हो, अवइया जवइया सब आते रही, त माता मन निटोर के देखथे। अउ जादा होही दूसरा ल पूछही, काकर घर के हे? तो काकरो घर के हो, कइसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दीवान जी प्रवचन होत रहय, अइसने प्रवचन, हे नी? अउ वो दारी जेल मंत्री रिहिस, हमन यज्ञ चलत रहय, त पेटी बजात रहन। अउ दीवान महात्मा पवन दीवान जी, ओला बलई, जेल मंत्री ओला भोपाल जाना रहय। अब वो आइस, आइस तहन उठ गेन हमन, अउ उठेन तहन मोला कथे, "मोर में पेटी नी बजास रे," अइसे किहिस गा। मोला एके झन ठाए ठेंगरवा छोड़ देथव किहिस। अब ले गुरुजी कहि का, मैं नी जानत रहंव। अब बइठ गेंव पेटी में, वो चिल्लाय त रीढ़ नी पूरे। ओला पेटी के जरूरते नहीं हे, काला बजाबे ते? आधार थोरे बजाबे, नी पूरत त। वो तो पेटी ल जादा चिल्लाय गा। अइसे रिहिस दीवान जी, एके झन काफी हे। वो पेटी ल छोड़े, पाँव परे उठे, बजा न रे कथे, वो रीढ़े नहीं हे गा, काला बजाहूं के। अब आघू में बइठे सुनत हन, अब वो दारी नावा नावा वो टेस्की गाड़ी निकले रहिस गा, कमांडर वाला। अउ रोड तीर, अइसने रोड तीर, अउ कथा बोलत हे, जहां घंटियों का सरगम है, वहां वंदना की वाणी, महानदी की लहर लहर में हंसती कविता कल्याणी। तो कण कण आतुर हो जाता है, जिनके लेने पावन नाम, अखिल विश्व के शांति प्रदायक, राजीव लोचन तुम्हें प्रणाम। अइसे कहिके पाँव परत हे, सब झन सुनइया मन टेस्की ल देखत, वहा टेस्की, वहा दे, वहा दे। सबो झन उधा ल देखत रहय, बट ले आँखी ल खोलिस, सब झन के ध्यान वो टेस्की ऊपर रहय। वो महात्मा उठ गे अउ उठ के रेंग गे। हाँ, अउ टेस्की ल देख के एती, "महाराज कहाँ हे?" कथे, "वो तो रेंगत हे।" गांव भर के मन डंडा सरन सुतिन ओकर कर गुरुजी। कथे, "देख भइया, मोला भोपाल जाय बर हे गा, हे नी? अउ तुमन बोले त एको घंटा बर आ गे हों, त तुमन टेस्की ल देखत हो, तेकर ले वो टेस्की ल इकर नानो, उही कथा सुनाही," किहिस। गांव भर के मन डंडा सरन पाँव परिन, अइसन नी करन महाराज, हे नी? कथा होथे ते तुंहरे बर हे का? अउ हमन अंते चीज में ध्यान लगाबो त कइसे बनही? तब ओला देखत। तुमन पहिरे हो तइसने वहू पहिरे हे बिचारी, ओकर में अउ कहीं दूसरा वाला हे। तुमन लुगरा, ये भगवान कथे, अउ काय, देखत तो हो, अउ काय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान ल कथा म राखव, निटोर के देखथे कई झन तो अइसे ऊपर नीचे ले अइसे देखे। आदत रथे तब कइसे करबे? ध्यान कथा म राखव, निवेदन हे, काबर अब एक जुआर अउ बाँचे हे, एक जुआरे तो पुरइया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जजमानिन ल देखे तब कहाय, जजमानिन अगर लंका चले जाय, त लंका शोभायमान हो जाय। कथा शुरू कर दिस गा, चावल फूल धरइस अउ कइसे? लीलावती, कलावती, भगवान के आराधना, प्रथम अध्याय प्रारंभ। कथा सुनात हे रावण। लीलावती, कलावती, भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। पू, ठिनिन, ठिनिन, चावल फूल समर्पयामि, फेर चावल फूल धरा दिस रावण ह। कइसे? हाँ, एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे, वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया, राजा सुधि समझ के प्रसाद ल नी खइस, ओकर 100 झन टूरा मर गे। पार्वती सुनत, काकर टूरा मर गे कथे दई कहा। कइसे? एक घांव अउ बता महाराज किहिस, त रावण कहे लगे, ध्यान लगा कथा सुनो, घेरी बेरी उहीच उहीच ल नी बतावंव किहिस। कइसे? एक यादव थे, यादव के लोग कथा करवा रहे थे, वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया, है नी? राजा सुधि समझ के प्रसाद ल नी खइस, राजा के 100 झन टूरा मर गे। हाँ, राजा ल बड़ा दुख होइस, वो पंडित देवता के आराधना करिस। पंडित देवता कथे, तोला सत्यनारायण के कथा करवाए लागही। राजा कथा करवाइस, प्रसाद ल खइस, ओकर 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। पू, ठिनिन, ठिनिन, ले अब आरती कराव किहिस। त गा, शिव जी अउ पार्वती ल आरती धरा खड़े करवा दिस, आरती शुरू होगे ददा। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। सत्यनारायण स्वामी, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। हाँ, है नी? चलो, चलो, आरती कराओ। हाँ। सुंदर समापन होगे। ओकर बाद ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, वो आखिरी समय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, चावल फूल पकड़ाओ। शिव जी कथे, देख रावण, मोर घर कथा पढ़े ला आहे जी, एक लोटा पानी रुकोथे तेला एक से एक वरदान दे देथंव। त तें त मोर घर कथा सुने बोले बर आए, का चाहिए तेला बोल किहिस। पार्वती के मन खटक गे, हई, 5001 रुपया नहीं दे देतिस दई, त का चाहिए कथा से, का मांगही का? सही महाराज, मैं मांगहूं तेला दे देबे कहाथे रावण। ओला त अवसर मिल गे, कथे, हव, जेला मांगबे तेला दे दूं, बोल का चाहिए? त फेर दे, नटबे त नहीं? अरे नी नटंव जी, लबरा समझे हस रे। कइसे, का चाहिए बोल? कथे, देख महाराज, मैं कथा पढ़े ला आएंव तोर घर। कइसे? अब ब्राह्मण दक्षिणा में ए महल ला मोला दे दे किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण दक्षिणा में महल ला दे दे। शिव जी कथे, ये ले धर। पार्वती कथे, हत तोरे अजरहा बावन किहिस। जेकर उद्घाटन में आए तेला मांगथे दई, अउ यहू देवइया ह। उसने बाम्हन ला कते बलाही गा। अब आवास म काम निकलत हे अभी सरकारी, अउ मिला जुला के ओला बने बना डारे हे। अउ पंडित देवता ल कथा पढ़े ल बलाए, अउ पंडित देवता कही, अउ ब्राह्मण दक्षिणा में महल ल दे दे कही त देबे? कपाट बेड़ी ल देव रे, बाम्हन ल गड़ियाव। कइसे? पुरोहित, एक दूसरा के हित करे बर ते पुरोहित बने हस, ओकरे घाटा करबे त कहाँ पुरोहित बने हस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं ददा। एक झन उसने ब्राह्मण रहय गा, अउ ब्राह्मण के धर्म हे भिक्षा मांगना। पांच घर ल मांग, छठवां घर नहीं जाना हे। कइसे? सुदामा चरित्र सुने हो नहीं? सुदामा अइसे कर्मकांडी ब्राह्मण हे, अतका गरीबी, एक जगह धोती सिला रहा हे नहीं, चिरा रहा त, हाँ, सिले के जगह च नहीं रहा, अइसे सिले के जगह च नहीं हो, काला सिलबे ओला। ये अइसे गरीबी। अउ पांच घर जाय, छठवां घर नहीं जाय ददा, भले लइका मन लांघत सुत जाय। कइसे? अउ आजकल के मंगइया मन ला पांच घर कथस, 10 गांव मांग दिही, तब ले झोला नहीं भरत। एक झन बाम्हन अउ बाम्हनिन दुए झन रहय, अउ मांगे ल चल दिस तिहार के दिन जी, त तिहार के दिन रोटी पीठा रांधत रहय। एक घर बरा रांधत रहय चना ले। पहिली तिहार बिहार बर गली म रेंगते नी, त सुगंध मिले रोटी के। तिहार के माहौल अलग रहय। चना ले करे बरा ए बइहा, सोहारी जी, अइरसा ए जी, अउ कोनो देख डारे गली म, "आ न बाबू, आ, आ, दू ठन रोटी खा लेबे तहन जाबे।" ये प्रेम ए गांव के। अउ अब तिहार असन लागथे, वो तो गली में रेंगबे त रोटी के सुगंध थोरे मिलथे, त कइसे? वो तो बॉयलर भुंजात रथे। वो गली में झन निकल तिहार बिहार के बने आदमी। वो मंदहा दरहा मन रेंगही त बने लागही। अउ सुगंध सूंघथे, वो मंदहा जाथे, "भौजी, तुम्हर घर भूंजत हो का या?" कही। "अउ तोरे बर भूंजत हे या जरहा।" ये सब हमन अपन परंपरा ल बिगाड़ डारेन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते देवारी, कते होली ए, कते हरेली ए, का परब ए तेल जानन नहीं, केवल हमला मंद अउ मांस से मतलब हे। एकरे सेती बिगड़त जात हन हमन। तिहार ह तिहार असन लागथे, जादा होय ते झगरा लड़ाई। हर तिहार बर मीटिंग हर गांव मन। कइसे हो गे? वो हरेली के दिन तोला चपक दे रिहिस गा टूरा ला। वो बन गे, बन गे भैया, हमन गेन त छोड़ाए हन का। जादा होही त कई झन मन कोनो चीज नी मिले नहीं झगरा करे बर, त अपन घर वाली ठेंसथे। कइसे बोलथन मोला, अइसे समझथन, अइसे कहि भगा भग दे दी मुड़ कान के फूटत ले। ओकर सगा मन के मीटिंग हे, कहाँ जात हो जी? अरे तिहार बिहार के लफड़ा हे रे भैया, वो बहुत छोकरी ल मार दे हे कथे गा, वो लेड़ब्बा ह। कते दहा ले पी कइसे? तिहार बिहार के उसने होतिस। जे दिन हमन शांतिपूर्वक जीवन बिताबो कहि परंपरा तिहार मानत हन, तिही दिन झंझट हे, त लक्ष्मी रही का कथे? कइसे? अब रात दिन पूजा करत हन, अगहन उपास हन, अइसे, अइसे पाँव बनाए रथन, इच खोली में जाबे दई, ए डहर झन जाबे, काबर एती चेपटी सीसी हावे। वो तो दुनिया भर के माता ए, सब ल तो उही दे हे, कते खोली में नी जाही तेल बता मोला। कइसे? तोर सेपरेट खोली का उहाँ चेपटी राखे के? तमाशा करत ह। सब ह तो ओकरे ददा। ते दे ह तब पाए हन दाई। है नी? मेरा मुझ में कुछ नहीं और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर। त ये भाव से पूजा करव तब ठीक हे, त नहीं, अइसे चिन्हा बनाए रथे। इच खोली में जाबे। ए डहर झन जाबे बाबा, गड़बड़ हे ए डहर, ए डहर बैलड़ तो पाहे कहे। अइसन नहीं, कम से कम भाव ल अच्छा बना करन, है नी? हमरे में गलती रे भाई, हमी मन वो चीज ला, है नी? अइसन नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ब्राह्मण तिहार के दिन भिक्षा मांगे चल दी, भिक्षाम देहि मातरम, कथे आय आ बाबा, बरा रांधत हो दई, तिहार हे त रांधत हन, खाहू बाबा, अब देते खाते दई, त बरा ल काला लेगहू, ए तो जुड़ा जही, ते कहले पीठी ल लेग जाव किहिस। तार के पीठी ल दे दिस गा, बाम्हन खुश हो गे, अउ घर आ गे, बमनी ल कथे, "ओ महाराज जी, काय, एला बरा बना, अउ मैं नहा के आत हूँ।" "अई काकर घर के?" "तोला का करना हे, गाँव भर ल जानबे।" तोल बनाए से मतलब, बमनीन कथे, "अई अब दुए झन तोन दई, अउ काला नान नान बनाहूँ," वो रोंठ रोंठ बरा बना दिस। हाँ, थोरी चाकर असन। पांच ठन बरा बनिस, अउ बाम्हन नहा के आइस तहन देवो भात कथे, त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। बाम्हन कथे, "के ठन बरा बना हे?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन देना।" "नी देन दई, जे खाय आंट ते खाय पांच," कहत। "हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो।" "अरे त मैं मांग के लाने हंव, मोला दे।" "नी देन वो।" बाम्हन कथे, "नी खांव।" "झन खा, दू दू ठन तो दे हन कि।" बाम्हन अउ बमनी झगरा हो गे गा। बाम्हन बिना खाए सूत गे। अउ बाम्हन नी खाही, बमनी थोरे खाही, वहू बिना खाए सूत गे। दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में, एती ए मुंह करके सुते हे, ओती ओ मुंह करके। बाम्हन रिसे रिस में कहि दिस, "अघवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन।" बमनीन कथे, "हमू नी मरत हन तोर सन गोठियाए बर," किहिस। अउ सूत गे ददा, मंझनिया नी खाइन, दिन बुड़ गे। अउ दिन बुड़िस तब बमनीन कथे, "अई, दिया बारे के बेरा हो गे, उठ जांव का दई?" तब बमनीन कहाथे, "दिया बारहूं, जय भगवान कहूं, तहन मैं थोरे दू ठन खाहूं।" ते कहले, "नी बारंव दिया," किहिस। वो दिया बारे बर नी उठिस। बाम्हन कथे, "आरती पूजा के बेरा हो गे, उठ जांव का?" "हाँ, हाँ, आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं थोरे दू ठन खाहूं, नी करंव आरती," किहिस। न बाम्हन आरती नी करिस, बमनीन दिया नी बारिस, मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा नी खाइन गा। अउ दू दू जुवार ले नी खाही त नी छटपटाही गा। हाँ? छटपटासी लागत, त गा। काली हमू मन देखेन, एक झन नी खांव किहिस। का साग हे किहिस, लाल भात, वा खाहूं भई। अइसे कथे, अउ बइठ के धमकई दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नी खांव बहिनी, मोर गैस लागत हे कहा। अउ का साग हे, लाल भाजी ल देखिस ते भाजी, है नी, एक परोसना परोसे भाजी, मन कथे हो गे राजी कहे। हाँ, धमका दिस ददा। त उसने तो मने नहीं हे खाए के। दू घांव नी खाइन, अउ दू दू जुवार ले नी खाही त नींद परही वो। नी परिस नींद। 11 बजत रात ले छटपटइन, 12 बजिस नी, अइसे नींद पर गे त पोहई तेला नी जानिस बाम्हन अउ बमनी। बनिहान निकल गे। अई, गांव के मन कथे, आन दिन तो महाराज महाराजिन मन जल्दी उठ जाय, आज कइसे नी उठे हे? ये महाराज, अब उठो नहीं वा, बनिहान निकलत हे। महाराजिन, चिट न पोट, अब उठ न बहिनी। महाराजिन मने मन में गारी दे, तोरे कहे ले उठ जाहूं दुखही। गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। चीट नपोट, गांव के मन सकला गे। गांव के मन कथे, "का होगे?" कथे, "वा, एक दुवार के कपाट ह बंद हे बबा, हे नी? अउ एमन खोलत नइ हे।" सियान मन कथे, "जवनहा मन ल कपाट ल टोरत रे किहिस गा।" जवनहा मन कथे, "मैं टोरत हंव, मैं टोरत रे किहिस नी।" जवनहा मन आ गे, बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगाए, अब एला टोर दिही त काला ओधहूं, टोरन दे, नी उठांव," किहिस। मारिस धक्का त कपाट टूट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाबा जी के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कपाट ह टूट गे, अब टूटिस तब प्रवेश करिन गा। जाव जी महाराज ल देखो, हलाय महाराज ल, "ये महाराज, ये महाराज।" वो मने मन में गारी दे, "टोर तो डारे हंव, काला उठहूं," कहि कपाट ल टोर डार रहा। "ये महाराज, ये महाराज," चीट नपोट। गांव के मन कथे, "नइ हे भइया महाराज ह जी, वो तो मैं हलाय हंव यार, चीट नपोट ते ह, नइ हे कहात हे, वो जियत हे अजरहा।" "जा वो महाराजिन ल देखा वो।" माता मन गिस, "उठ न बहिनी, ये महाराजी, कोनो डहर ले रखिया बरी मांग के लाने त हमू मन ल देस या। ये महाराजी, उठ न।" चीट नपोट, कहींच नी करिस नी, गांव के मन रोना राही शुरू होगे। "नइ हे बहिनी, महाराजी घलोक नइ हे, सती होगे या, सती कहात।" "ओ सती हे, अति करत दुखही ते हे, मरे के एक्टिंग करत ते सती कहा कथे।" गांव म ऐलान होगे, "सुनो, सुनो, महाराज, महाराजिन बीत गे हो, अब चिता ले से बर लकड़ी निकालव," किहिस। महाराजिन सुनत हे, "निकालन दे, नी उठन," किहिस। चिता ले से बर लकड़ी निकल गे, चैली बंधा गे, कपड़ा ओढ़ा डारिन, एक ठन चैली म बाम्हन ल सुतात हे, एक ठन चैली म बम्हनिन ला, हे नी, लई फोरवा डारिन, एक झन सिक्का पइसा डार दिस, हड़िया म छेना गुंगवा डारिन। चार झन बाम्हन ल बोहिन, चार झन बम्हनिन ला, अउ लई छिते के शुरू होगे गा। "राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे।" बम्हनिन कथे, "छितन दे, नी उठन," किहिस। अउ जियत जियत मसान गड्ढा लेगत हे बाम्हन अउ बम्हनिन ला। त गा ओती ले आत रहय पुलिस वाला, पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, अब के पुलिस वाला मन बोलेरो म आथे। अइसे घोड़ा म ही पुलिस वाला कथे, "क्या है? दो दो लाश है।" "अब महाराज महाराजिन हे साहब, बीत गे, शमशान लेगत हन।" "महाराज जी?" कथे, "हव।" "चलो भाई, महूं जहूं," किहिस गा। पुलिस वाला घलोक चल दिस मसान गड्ढा। अउ घोड़ा रहय तेकर बर खूंटा ठेक दिन, बागन ल बांध दिन, अउ सियनहा मन पुलिस वाला सन बइठ गे। पांच झन जवनहा टूरा मन ल कथे, "जाव रे, तुमन ह चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबो।" त चार झन चिता रचत हे, एक झन डारा डोलात रहय अइसे। मरे रथे तेकर डारा डोलाथे। जियत मइनसे के मुंह के माछी खेदइया नी मिले। अब मर गे हे तिहां डारा डोला, मर तो गे हे, बइठन नी देस, का होही? चिता रचइया मन कथे, "पति पत्नी तो यार, काला अलग अलग रचबो, एके म रच दे चौड़ा चिता," किहिन। अब बड़े जान चिता रचिन त बाम्हन ल सुतइन, उहां ल बम्हनिन ला, त ऊपर में अउ खोटला राखथे लकड़ी, अब बड़ लकड़ी छाती मड़ई बाम्हन के। बाम्हन कथे, "भगवान, इसने तो आगी धरा दिही," किहिस। अब खोटला रहय तेला फेंकिस गा भड़ांग ले, अउ फेंक के उठ गे, अउ बम्हनिन सुते हे तेला कथे, "ले वो, ते ह तीन ठन खा लेबे," किहिस गा। बम्हनिन उठ गे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" रचइया मन पांच झन रहंय गा। "भागो, भागो।" कइसे? बाम्हन अउ बम्हनिन जाग गे। बम्हनिन जादा खा खा हे, तीन झन ल खाहूं कहात हे। अब बाम्हन ह दू झन ला, रचइया मन भागही त बइठइया मन रही गा। सब भागिन ददा, "भागो, भागो।" कइसे? वह तो दू झन अउ तीन झन कथे गा। बम्हनिन तीन झन ल खाहूं कहात हे, बाम्हन ह दू झन ला। सबो झन भागही ते पुलिस वाला ल घलोक डर हे का? पुलिस वाला घलोक घोड़ा म चघ गे। अउ खूंटा ल हेरन नी पइस ओ, मारिस कोर्रा नी। हाँ, हेचकी दू घांव घोड़ा के खूंटा टूट गे। अब टूटहा खूंटा बागन में ओरमे, जब डर में कुदाय घोड़ा ला पुलिस वाला हा, त खूंटा उदक के पड़े भड़ाक ले गा पुलिस वाला ला। अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहे, "मैं कहींच नी करे हंव दाई, आय भर रहे हंव मैं।" का परत हे तेला ओ का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, घरो घर कपाट लग गे। वो रचइया मन, चिता रचइया मन तो गोड़ा तरी म खुसरे रहा। "अरे आ ना रे, नी निकलन वो, हमन ल चिन डारे। पांच झन ल खाहूं कहात हे, अब बम्हनिन जादा खा खा हे, तीन झन ल खाहूं कहात हे, अब बाम्हन ह दू झन ल।" घरो घर कपाट लग गे, मन झगरा हो कहात हे गा, बाम्हन अउ बम्हनिन मसान गड्ढा ले। "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" त छेव घर के कपाट के सेंध वाले देखत रहाइस। छेव घर वाला ह उदे उदे आवत हे, कथे, "झन गोठियान दोखा, हमरे घर पांच झन हन।" डर ह का नी करथे। बीच गली म इन त कहे लगे, "बबा हो, हमन मरे वरे नइ अन गा।" त कइसे बरत झगरा हे, त मंतर जंतर जाने ते मन वह सरसों धर के आत। इमन कहीं होही तेकर ढाट गिरा देबो रे कहे। कइसे? हाँ, हल बांधो, बल बांधो कहात। वो जियत हे ते में काला बल चलही तो। काय? कथे, "हमन मरे वरे नइ अन बबा।" त कइसे? बरा के झगरा हे। अघवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते लार ओरमत रहा। दिन भर अउ रात भर में बरा बाँचही गा। कइसे? अउ न बाम्हन खाइस, न बम्हनीन खाइन, अतकी मजा पइन, जियत जियत मसान गड्ढा गिन ओमन। त लालच बुरी बला हे, कोई चीज में लालच मत कराव। त गा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्णा। सुबह शाम। कतका जुवान छुट्टी देती, दे दई उधार। वो सब देख डारत हे आज, काली पर्दा लगे रहत, नहीं देखे उधार ला। अउ वो सब टप उतर गे हे, हो गे हे, तइसे लागथे का? अइसे ओ छोड़ती ते जातेन बहिनी। वो बिहनिया ल ठंडा म काला खाबे, आई ऊंचे खाबो कही कहाँ। उसने बूता हे का? अइसे मत करव दाई हो। हाँ, अभी उझारत हे वो। वो समझ गे, मोला कहाथे कहिके। ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? त गा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। ये तो भगवान के नाम सुबह शाम लेते रहो, ये तृष्णा नहीं आए मन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के मन में तृष्णा हे, काकर? वो महल के प्रति, हे नी? ये महल ला मोला दे दे। शिव जी कथे ये ले, पार्वती कथे हद तो रह जा रहा बामन, जेकरे उद्घाटन में आए तिला मांग डारिस दाई, अउ यहू देवइया, अब तो दे डारे, पति दे डारिस त पत्नी वहू दिस बिचारी। हाँ, अब ब्राह्मण दक्षिणा होगे त भूर्ची दक्षिणा समर्पयामि। पार्वती कथे एकर अउ खंगेच हे, सब ल मांग डारिस। शिव जी कहे लगे, रावण, ब्राह्मण दक्षिणा ल तोर इच्छा से दे देंव, त भूर्ची दक्षिणा ल नी दूहूं जी, मांग। पार्वती कथे, का का दे, मांगेच मांग कथे, एको 2 रुपया ल दे देतिस। तमाशा करत। फेर देख, रावण कहा, देख महाराज, ब्राह्मण दक्षिणा महल ला दे दे, अउ भूर्ची दक्षिणा डेंजर वाला हे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भूर्ची दक्षिणा डेंजर वाला हे। अरे कहीं वाला होय, मांग, मैं दूहूं किस। त देख, ब्राह्मण दक्षिणा महल ला दे दे, अउ भूर्ची दक्षिणा में ये जजमानी ला दे दे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूर्ची दक्षिणा में जजमानी ला दे दे, शिव जी कथे ये ले धर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ला दे दिस पार्वती ला, पार्वती कथे आई, आई, अउ का आई, आई, होई तो। पति के बात नहीं माने ते उसने सजा भोग। शिव जी कहे रहिस का, हमन बर रुख के खाल्हे महंती बने हे पार्वती, त पार्वती का किस, अई वो बना, अई वो बना, अई ले अब बन गे, अउ का हे। भूर्ची दक्षिणा म पार्वती ल दे दिस, शिव जी गांठ ल हेरिस अउ भक्ता डहर रेंगते रेंगिस गा। पार्वती रोए लगे, भोलेनाथ, आज मोला भूर्ची दक्षिणा म दे दे मालिक, तोर बिना मैं कइसे जीहूं भोला, मैं का करूं भोला। आहा, कहिता, माता मन अब्बड़ रोथे गा गा के। रावण उठ गे, ये दे दिस कही तेला अब लेगहूं ददा कहिन। खसरंग ले कालम डहर हाथ ला टांगिस अउ सोन के महल ला उठा लिस। वो तो कैलाश ला उठइया हे, महल ला उठाइस अउ चले लग गे, ला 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 कहिके रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, चले जात हे रावण ह। तब गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना है। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना है। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना है। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना है। राम लखन अउ सीता मैया के, अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन तोला पाना है। एक झन लइका हा रोज स्कूल जाय गा स्कूल, अब स्कूल जाय त घर ले जल्दी निकल जाय 9 बजे, है नी? अउ पहुंचे कतका जुवान, वो तीरे के रहय गा, लेकिन पहुंचे कतका जुवान, वह प्रार्थना हो जाए, एक ठन क्लास निकल जाए त जाए। गुरुजी घुसिया गे, "कइसे देरी करके आथस, लकठा म घर हे अउ।" "नहीं गुरुजी, मैं घर ले जल्दी सही समय में निकलथंव।" "कइसे?" "लेकिन ओकर बोर्ड में लिखा हे।" "कइसे?" "कृपया धीरे चलें।" अइसे कहिके लिखा हे, ओकरे सेती मैं रफ्तार ल कम कर देथंव। अब आत ले वो प्रार्थना एक पीरियड निकल जाथे, तेल मैं का करहूं? त गा, गाड़ी धीरे।